दूसर के माल होता रे बेटा। बात तो सही है। हाँ हो चाचा, बूढ़ पुरानी आई बता दे मालवा कौची करते बहनी कोटा के, बड़ी मालवा मालवा करते रह। हाँ कौची कौची करते वो बता दे हो चाचा, ऐसे समझ में लेते बहनी कोटा के चमलवा के चक्कर में पगला लई। ऐसा बात है चाचा, तब तेल दो बहन कोटी के दुनिया से चल जीते दुनिया से गाप गा। बड़ा हरामी हो बेटा। गणिया मार के छोड़ देता रे बेटा। हाँ सुरसुराही मेरे मनोहरा वाला सताही नीचे, नहीं तो बीचे रैया में छोड़ देते रे बहन कोटा। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। उसके धंधे के बारे में क्या दिलवा लगा छोड़ी कोची करते चाचा, आगे बताई ने कोची कहनी चाचा, समझ में नहीं आ रहे है। फिलवा करबे तो की घाटा घात करे तो अबरी से बता। हाँ चाचा, तो निकले के उपाय उपाय बता नो, कैसे निकलवो पेल पाल के की ऐसी चले वो तोरो मलवा ऐसी करल बोल का चाचा, दिलवा लगा के लीलवा लगा दिल कोल घापा घाप नहीं करल बोल का। हाँ चाचा, बड़ी मलवा मलवा करते रहो तोर बेटवा, बता दे बढ़िया से अबरी कोची करतो जे, नहीं समझता तो मार मार के उजर कर देता बहन कोटी। मिलते भातारा छोड़ देता रे आशीषावा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। मिलत मोटा का केलावा वो करा छोड़ देता रे आशीषावा। हाँ भाई वाह, तो मिले अगला वीडियो में। वीडियो खत्म हो गया, मजा आया दोस्त के पास में शेयर कर दें, दोस्त की भी मजा दे दें। चैनल को सब्सक्राइब कर ले भाई, कल बेटा मत क्लिक करे, कहे चैनल पे इसने वीडियो लेते रहे छिनार तुम भाई।